हरे कृष्णा सगळ्यांक आयचे सेशनान स्वागत आसा. आजीच्या स्पीकर जावन इस ग्रेस गव्हर्नर राज प्रभू आमगेलो आसाची तांकां आयचे अँकर जावन इस ग्रेस राधाकृष्ण सनवर प्रभू श्यामदेव शातकून जॉइन जाता आसा. ओवर टू यू प्रभूजी. तुमकां थँक यू प्रभू. हरे कृष्णा हरी बोल. सो भागवत पुराण कोंकणी ग्रुपाचे सगळे जीएसबी बांधवांक सुस्वागत आणि दंडवत प्रणाम. आयचे डिमन्स इन वृंदावन सिरीसाचे आम्ही कंटिन्युएशन करते आसता. सो पहिले मंगळाचरण सांगू ना आमगे क्लास स्टार्ट करूया. सो ओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदाङ्कितं. वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादां सगण ललिता श्रीविशाखान्वितं च. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छा कल्पतरूपस्य कृपा सिन्धुब्धेव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधरा श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांक आयचे क्लासांत स्वागत. आज आम्ही डिमन्स इन वृंदावन राक्षस कितले राक्षस असले वृंदावनांत ताचे सिरीसाचे तृणावत संहार म्हणले एक हे सांगच्याक आम्ही आज उपस्थित जालो. आम्ही ऐकिला की वृंदावनांत कृष्णान बाल्य लीला आणि पौगंड लीलांत मस्तितले राक्षसांक मुक्ती दिला कृष्णानं. कित्याक कृष्णान भगवद्गीतान सांगला की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम. विनाश कोण दुष्कृती असत दुष्ट लोक असत तांका विनाश करणं साधू लोकांक परित्राण करच्या कशान कृष्णान आयिल्ले 3 दिवसांतून स्टार्ट केले. एक डिमन सुमार इतले आता डिमन लोकाले हे ऐकिला आईचे हे आमगेले डिमनचे कथा म्हळ्यार तृणावत संहार. हातूंत भितर कशी कृष्ण हे करता म्हणा सांगच्याक आमगेले वट्टू हिज ग्रेस गौर नटराज प्रभुजी आसत हांगेले आणि हिज होलीनेस भक्ती राघव स्वामी महाराजाले डिसायपल. प्रभुजीले कार्मिक नेम नितीन भट म्हणा आमकां मस्त संतोष जाता आसा. प्रभुजी मस्त टॅलेंटेड वर्सटाईल प्रिशर. प्रभुजी बद्दल सांगता म्हळ्यार प्रभुजी ऑथर मास्टर इन योगा टीचर प्रभुजी आणि एस्ट्रॉलॉजर आणि ते सोडून मॅरेज काउन्सिलर आणि योगिक डायट वर्सिटिलिटी इतलाच की म्हळ्यार ಒಟ್ಟು ಭಕ್ತ ಲೋಕಾಂಕ हे उरतले की प्रभू कन्सल्ट करया म्हणा जाल्यार आयचे क्लास खाली हेजे बद्दल मुखार कन्सल्ट करचे असल्यार मुरलीधर प्रभू चरण प्रभू कडे कॉन्टॅक्ट घेवन कित्याक म्हळ्यार प्रभू इंडियान ऑल ओव्हर इंडियान प्रभून भ्रमण केला आणि आज सद्याक प्रभू लॉस वेगास म्हणले स्टेटांत उपस्थित असत आणि हाणी कंप्लीट अमेरिकांत बी कसं म्हणतात ताका भक्ती योगा सांगते का नॉर्मल मेडिटेशनल योगा युनायटेड स्टेट्स टीचिंग योगा अँड काउन्सिलिंग हातूंत भितर इंडिव्हिज्युअली आणि फॅमिलीक बी प्रभुजी काउन्सिलिंग करतात आणि प्रभुजी योगा क्लास घेतात. ऑनलाईन क्लास ऑफलाईन क्लास अशी मस्तितले प्रकार प्रभुजी करते असतात. प्रभुजी ऑथरांत प्रभुजीन 3 बुक बरयला. मेनली एक फर्स्ट बुक कृष्ण योगा म्हणून हातूंत भितर मेनली हे योगा कितें योगा प्रॅक्टिशनर कोण असत तांगेले खातीर प्रभुजीन हे अति उत्तम बुक म्हण अशी हे मेळ्ळे आसा. आणि हे बुका थ्रू प्रभुजी कशी आमगेली इनर माइंड
योगा कशी आम्ही म्हळ्यार एक्सप्लोरेशन करीत डीप मेडिटेशन करीत हाजे बद्दल प्रभुजीन डिटेली म्हळ्यार चक्रास एनर्जी सेंटर्स अशी समाधी अशी सुमार इतले प्रभुजीन प्रॅक्टिस केल्ली आसा आणि प्रभुजीन फूड फॉर द सोल म्हळ्यार व्हेरी इम्पॉर्टंट फॉर हाजे तातूंत भितर प्रभुजीले माताजी गीत सुंदरी दासी माताजी हांकां को ऑथर जावन हांतूय प्रभुजीन योगदान दिल्लें आसा आणि प्रभुजीले एस्ट्रोलॉजी आम्ही मस्त जीएसबीन ते आम्ही मस्त मानतात ताजे बद्दल बी प्रभू म्हळ्यार ट्रेडिशनल एस्ट्रोलॉजर स्पेशली कशी आमकां जीवन व्यतीत करपाक प्रॉब्लेम म्हळ्यार मॅरेज काउन्सिलिंग हे हातूंत भितर उट्ट प्रभुजी हेल्प करता. सो हांव जास्त टाइम घेना मस्त हांव मस्त इगर आसा प्रभुले मुखार विंदच्यान वाणी आयकुच्याक. सो हांव वेलकम करता प्रभू वेलकम करचे पयले हे क्लास जाले नंतर गिरी पूजयम आम्ही प्रति सेशन जाले नंतर सांगतात. हे सांगच्याक आमगेल मद्दी दिव्यश्री आचार्य माताजी बेंगलोरच्यान आसात. सो ते भजन हे क्लास जाले नंतर ते भजन बी आयकून घेवन आय सेशन आम्ही कंटिन्यू करूया. सो हांव बिग हरिबोल सांगून प्रभूक प्रभुजी हांव वेलकम करते आसा. हरे कृष्ण प्रभुजी, ओवर टू यू. हरे कृष्ण. Hare Krishna. Hare Krishna. Thanks to Muralidhar Charan Prabhu and Prabhuji at Radha Krishna Prabhu ka for inviting and hosting. So, मस्त टाइम झाले आज मध्यान तो आमगेले नवे बुक रिलीज जावच्याक मिलेट्स डायट वेरी तस जावन बुक रायटिंग मागीर डेली क्लासेस नी चेडू इतले म्हणटा बिजी जाता. सो नेक्स्ट वीक देवादयेन होपफुली आय एम गोइंग टू मेक्सिको. ते एक वर्ल्ड ब्रीदिंग फेस्टिवल म्हणून आसा. सो तांतू some of the world's leading so tanto हांव एक मुद्रा प्रेजेंटेशन करता. मुद्रास कशी how they are very healing म्हणून. सो पुरे देवटीसाल आशीर्वाद जाय हे प्रोग्राम एक सक्सेस करच्याक on a world platform. So आज we are आम्ही तृणवर्ता राक्षसावेरी उल्लोया म्हणून ते राक्षसाविषयी उल्लोन काम कसं मिळतं. सो आम्ही राक्षसाविषयी कशाला उल्लो का म्हणून. आता कृष्ण लिहिलेंतो आता भगवद्गीतेंत आम्ही फर्स्ट श्लोक ऐकताना द्रष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान पुरोजित कुंतीभोजश्च सैभ्यश्च नरपुंगव अशी श्लोक ऐकताना आमकां कसं दिसता की ये हाऊ इज इट कनेक्टेड. तो मागीर सांगता कसं म्हळ्यार व्यासदेव की हे पुरे अल्टिमेटली कृष्णाक इट लीड्स टू खंय वता तें देवान शरण घ्या म्हणून सांगच्याक हे प्रत्येक श्लोक आसता भगवद्गीतेंत आनी तूं प्रत्येकान तूं कृष्णान सांगना आसचें पुरो कृष्णाल नांव आसना आसचें पुरो विंगड पुरे जनाले सैभ्यश्च नरपुंगव हे पुरे कोण राय पुरे हंगेल नाव आसून श्लोक हे आमी कसला आयकू का आनी तूं भगवद्गीतेन कसला आसा ते म्हळ्यार तें खंय वता कृष्णाले शरणागत जा म्हणून कृष्णान सांगच्याक हे श्लोका देखून ते वाट वता. तशेंच आमी आज राक्षसाल विशय कसला आयकू का आज प्रत्येक राक्षस आसपळय वृंदावनांत ते एक अनर्थ रिप्रेजेंट करता. अनर्थ तशींच तृणवर्तान कसं रिप्रेजेंट करचें आम्ही भौतिक एज्युकेशन मटेरियल एज्युकेशन आम्ही मटेरियल एज्युकेशन घेऊन कसं की एक फिलॉसॉफी करता पळय आता आम्ही पळयत म्हाका केलो पटी एक आलोचन जावचें आशिल्लें की हे चैतन्य महाप्रभू नाशिल्ले बंगालांत
आणि बंगालांत इतले जनाखानी मारले, इतले जन मुस्लिम जाले, हे कसं बा, हे कसं जाऊचे. तशींची तुम्ही चैतन्य महाप्रभून सोडले कूडले कसं झालं, ते अपसंप्रदाय म्हणल आयले. अपसंप्रदाय आता भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर त्यांनी तिथले स्ट्रिक्ट कसला आशिले. हे अपसंप्रदायान कसं केला म्हणारी, देवाल नावारी आता मी बेंगालांत खंयच्या विलेजान चमकलारी कीर्तन करताजी, तशींची त्याच्या तर सिगरेट मारताजी, पान खाताजी. सो प्रोफेशनल जाता, प्रोफेशनल कीर्तन म्हळ्यार कीर्तनान लायक करताची, त्याच्यात तर तशी सिगरेट मारताची. ताका म्हणचे अनर्थ. अनर्थ म्हळ्यार एक वाटेर पळोवचे गेल्यार लायक कीर्तन करताची, अब्बा बेंगॉली स्टायलार इतले लायक कीर्तन करताची. अनेक सायडान कसं करताची, तशी सिगरेट पिवचे हे पुरे करता आसाचे. तशी आम्ही हांगा पळोवन आसचे पुरो. आम्ही सान आसतना तेरा वतना मंगळुरांत वेंकटरमण स्कुलांत आसतना आम्ही स्कुलाचेर तेन्ना त्या टाइम स्टार्ट न्हू सिगरेट पिवचे हे करचे. तेरा वाडा पुरे फ्रेंड्स मेळचे. सो एक बटी म्हाका उडगास आसा, म्हगेले पुरे फ्रेंड्स तांणी पुरे चमकले 12 वचून आयले. 13-12 गंटे. हांव देवाल ताणतना हांव वेंकटरमणा म्हणून देवाल नाव घेवं का अशी तशी म्हणून पुराय आलोचन करता. बाकी पुरे जण मकर करचे स्कुलाचेर डोवन. आमगेले क्लासमेट्सच तीर्थ घेतलो म्हणून, हांव तीर्थ घेतलो म्हळ्यार आमगेले कोड वर्ड पिवचे, तीर्थ घेतलो म्हणून. म्हाका काय कोण शॉक आनी पुरे कसं नाही. स्कुलाचे आमगेले आमचे गेले जावन ब्राह्मण जावन हे कसं तीर्थ घेवचे म्हणून. सो हाका कसं म्हणचे म्हळ्यार तुम्ही भक्ती करताची जाल्यार अनर्थ आसा. हे भारी भारी एक नमने डेंजर. भक्ती विनोद ठाकुरान इतले स्ट्रिक्ट म्हळ्यार इतले हार्ड वर्क कसला केले म्हळ्यार तांकां जनाल अवस्थ पळोवन रडणी येवची आशिल्ली. इथं मला हांकां पुरे गोत आसा. तूं खंयचे एक इंडियनाक नेमगे तो हांव एक पाटी भगवद्गीता घेवन हांव चॅन्टिंग सूर केला इतल्याची मणिपालांत. पण एकलो हांगा वता आशिल्लो ते वेणुगोपाल टेंपल मणिपालांत. आमगेले कॉलेज जातरी सॅटर्डे संडे आमी बूक डिस्ट्रिब्युशन करचे. ताका सांगले सर भगवद्गीता घेयाची म्हणून. म्हाका भगवद्गीता गोतस, म्हाका भगवद्गीता फुल गोतस. हांव म्हगेले सिनियराला सांगले म्हाका भगवद्गीता गोतस काय. ताका निमगे फेवरेट श्लोक कसो तेगेले मेन तेगेले फेवरेट श्लोक कसे निमगे म्हणून म्हणालो. हा सर तुमगेले फेवरेट श्लोक कसो नाही म्हणून म्हळें. त्या बरें उडगास ना म्हणून. तशी हाक म्हणचे अतिवादी म्हणून. अतिवादी म्हळ्यार म्हाका गोतस, म्हाका पुरे गोतस. आमी पुरे सो आमी तुम्ही खंयचे एक पाटी हांगा वतना काशी वतना न्ही बोधगया चैतन्य महाप्रभून तागेले पूर्वच्या खातीर पूज करूं वचचे बोधगयान. तो बोधगयान तूं हे ब्राह्मणची पुरे म्हाका 10 रुपये दी 5 रुपये दी हांगा पूज करी हे पुरे पळयतना आनी पुरे ब्राह्मण हे कसं. सो हे पुरे एग्जाम्पल हांव कसला दितास म्हळ्यार तुमकां बोर करचें न्ही. कसला म्हळ्यार आमगे लागी भक्ती असलारी आमगेल भितरी अवगुण अहंकारू लेझीनेस आळस्य हे पुरे आयलारी हे भक्तीक नाश जाता. भक्ती नाश जाता. त्याच्यान कृष्णान हे राक्षसा नाश करतना त्यांची ते अनर्थ ते काण ऐकतना ते आमगेल भितर ते अनर्थ नाश जाता. असं आमगेल पुरे जना भितर तू खंयचे इस्कॉन टेम्पल वच, खंयचे इस्कॉन टेम्पल सोड खंयचे टेम्पल वच पॉलिटिक्स लढाई आशिल्लेच खंय गेल्यार असं लागते. ते म्हळ्यार आमगेल भितर ते अनर्थ आस म्हणून. अनर्थ म्हळ्यार ते कसला आस म्हणून आमकां गोत ना. ते आमगेल मनान तू पाप आशिल्ले निमित्त ते जावन भक्तींत कसं नाही सुरू एक अदव श्रद्धा
तथा साधु संग भजन क्रिया अनर्थ निवृत्ति 4th स्टेज अनर्थ निवृत्ति अर्थ प्रवृत्ति यह स्टेज भारी कष्ट तस जाऊन कई पॉलिटिक्स लढाई सूर जलवा कसं जात असते ते लढाई तागेल निमित्त तुगेल निमित्त जाऊची नाही आज त्यांची आलोचना करतोय तुम्ही कशी स्पिरिच्युअली मुखारशीत असाची उठायतना एक पडी उडगास येता ताण म्हाका तशी केलेल मू ताण म्हाका अशी केलेल मू ताण म्हाका इन्सल्ट केलेलं हाणे हे केलेलं ताणे ते केलेलं हे पुरेशी चुडगास येत असतं ताकी एक शिको का एक दिसा वैर येऊन दाखयत ताका कोणा कसं दाखवचं सो हे पुरे तागेल निमित्त हागेल निमित्त देवटीन कशी आलोचना करचे हे तागेल निमित्त नाही हे मेगेल अनर्था निमित्त तशी जाऊन अनर्थ निवृत्ती भक्तीन तू कोणी तांतू 4th स्टेप तू ताक दाखवचे काही भक्तीन तू स्टेप ना ते भक्तीन स्टेप कसं नसतं तू गेले अनर्थ निवृत्ती केला रे मागीर तू त्यांची व्यक्ती पळयतना तू गेले आलोचन कंप्लीट चेंज ते डिफरन्स कसं नाही डिवोटी आणि नॉन डिवोटी आम्ही नॉन डिवोटी म्हणजे आलोचन केला रे ताक शिकायता म्हणून आम्ही डिवोटी सांग भितरी या डिवोटी भायरी या आम्ही तसल मन असला रे तस जाऊन अनर्थ निवृत्ती म्हणारी आमगेल भितरी आम्ही साधारण लक्ष गटल्यान जन्म घेऊन आयल्या आणि मनुष्य जन्म मिळलेला हे आमक सोडचन एक पडी भक्तिविनोद ठाकूरान एक गांव वतना भक्तिविनोद ठाकूर टाइमर हांव सांगला म्हणके अनर्थ इतले जनाले कॉन्शियसनेस इतले पडलेल की वैष्णव म्हळ्यार जनांना हे करचे वैष्णव म्हळ्यार चीप रेतो म्हळ्यार आनी कीर्तन करचे मागीर वचून पिवचे सिगरेट मारचे सो आम्ही आमगेले मन शुद्ध करचे म्हळ्यार हे पुरे सना कसं पॉलिटिक्स पळय कोणाले मागशी उरलोचे हे कलियुगाचे तो अशी करता तागेले अशी हे तशी हे पॉलिटिक्स करचे हे पुरे सोडून एक शुद्ध मनान केदना मी भक्ती करू लागता की पळय तेदना पुरे भक्ती इफेक्ट मेळता मंगलमय पुरे कष्ट नाश जावचे हे पुरे भक्तीचे इफेक्ट मेळकावे तुगेल पुरे अनर्थ वचुका इथे म्हणारी प्रॉब्लेम तागेल नाही प्रॉब्लेम विंगडाल नाही प्रॉब्लेम आमगेले सो हे कृष्णाले राक्षसाल काणी ऐकताना एक राक्षस पळय एक राक्षस एक अनर्थ दाखयता म्हळ्यार सुरवेचे अनर्थ आम्ही अहंकारान गुरुक शरण जायना तस जावन ती फर्स्ट कृष्णा दूध दिवचे येता पूतना तो पूतनाल काणी ऐकला री मग तेदना फर्स्ट ऐकला पूतनाल काणी ऐकला री ती एक चीटिंग गुरु एक गुरु जावन येऊन ते कृष्णाक जीवश मारू पळयता तस जावन आमकां कोणी वायट दीक्षा गुरु शिक्षा गुरु मेळ्ळा रे आमगेले तशींच थंय वता आमी त्यांची डायरेक्शनान तस जावन कृष्णान ते काणी आमी स्मरण केला रे ते अनर्थ वता आमकां दीक्षा गुरु मेळनाशे पुरो जाल्यार आमगेले पुरे जने आमगेले गुरु आता आमी एक संघांत आसतना पुरे जने आमगेले गुरु आमकां पुरे जना वचू आमी मेळामेळ करताची उलयताची तांगेल दोकून शिक्षा घेताची तांगेल वट आमी सेव करताची आमी संघांत आसताची तेदन कसं जाता आमी तांणी सांगताची इन्स्ट्रक्शन दिताची हे सेव करी हे करी ते करी आता ते भक्ती मनान केल्यारी इंटरॅक्शन समजावन केल्यारी आमकां फल कसं मेळटा भक्ती मेळटा एक भुक्ती तस जावन हे पूतनाल काणी आम्ही पूतनाक सदां स्मरण केल्यार कसं जाता आमकां कोणेय तसो चीटिंग गुरु मेळना कृष्ण आमकां राखता आमगेल बुद्धी का रक्षण करता एके कसं जाता आमकां आमगेल बुद्धी तकी तसले गुरु मेळता
एक पाटी भारी एक सिनियर डिवोटी एक भारी चांग लेक्चर दिते आशिल्ले भारी चांग पॉइंट सांगले एकला निमगेल दुसऱ्याक की हांव गुरु कशी सोदूचे तो ताण एग्जांपल दिते की गुरु सोदूच न्ही तू केदना रेडी जाती की पळय भक्ती करच्याक तुगेल भितर ते दृढता निश्चय भाव आणि ते शरण करचे शक्ती पाप मुक्त जावन तुगेल भितर केदन शक्ती येता की पळय कृष्ण तू गुरु पेटयता ध्रुवाक वच्चाक खंय वच्ची म्हण गोतना ताका त्याला मान सांगले ते फॉरेस्टांत गेला रे ते देव मेळता वो सीधा चमकलो तुम्ही आलोचन करा मंगळूर सिटीन रात्री 12 घंटे तुम्ही बाहेर वचाची सीधा कहीं हायवे चमकून वचा पडंबुरा वचा या दुबई डेजर्टान तू चमकल्यार तुमकां मेळटा कशी त्याला तो संपूर्ण विश्वासार चमकलतो तेथान कशें जालें विष्णून पळयलें आनी नारदाक इमिडिएट मेसेज पेटयलें पळ मरे वतस जीपीएस दी एक डायरेक्शन दी सो देव पळयता आसता आमगेल्या हृदयांत आमगेली इच्छी कसं नाही ते मुख्य सो हे लील कशें म्हळ्यार कृष्णाले सूर्य जन्मदिवस पुरे ब्रजवासी पुरे सेलिब्रेट करता आसाचे तशी कृष्णान शकटासुर भंजन शकटासुर मारला इतल्यात आनी एक राक्षस आयलो कंसाले गोणी खाल जातस राक्षसाले सो तो लेखता कंसाले बुद्धी अल्प इता म्हळ्यार कोणाक देव दिसना की देवाले शक्ती भक्ती कसं ना की तो लेखता कसं ना they try to measure इता म्हळ्यार तशींच आमी देवाल मूर्ती दाखयतना अशी दाखोवचेना केदने कसं लायक कृष्णा इज नॉट लिमिटेड अशी दाखोवचे कसं लायक कृष्ण अनलिमिटेड कृष्णाल मूर्ती केद दवडस म्हळ्यार अशी दाखोवचे इता म्हळ्यार ही इज अनलिमिटेड अशी म्हळ्यार लिमिटेड सो नॉन डिवोटीन पळोवच अशी डिवोटीन पळोवच अशी कसं नसला रे जाल्यार बृंदावनांत कशें म्हळ्यार योगमाया तांणी विसरून वताची देव म्हणून सो कृष्णाक तृणवर्ता मारची इच्छा कृष्णाक आसत सो कृष्ण कसं करता आक पेटयता कंस तृणवर्ता सांगता हाणे पुतना मारले शकटासुरा मारले आक मारले ताक मारले तू कशी पुणी आक एक मार मारया म्हणून तो तृणवर्त सांगता अहंकारा रे मेगेल शक्ती बळा हांव कोणाकय उकोळ येता गांव उकोळ येता खंयचे एक व्हडले माउंटेन आसला ते उकोळ येता वा चेरडू कसं नाही म्हणून तांणी ताका चेरडू म्हण लेखचे सो हे अनर्थ कसं नाही अनर्थ कसं नाही भगवद्गीतान तू 16th चॅप्टरान तू सांगता की कृष्ण कसं सांगता एक मटेरियलिस्ट आलोचन करता मेगला हे इन्शुरन्स ते हे इन्वेस्ट केल्यार म्हाका तितलो दुड्ड येता हे येता इन्वेस्ट म्हणटाना आलोचन आयले काली म्हाका एक डिवोटील फोन आयले हांव 1 महिने फुडें UK दुखून 30,000 पाउंड स्टॉक मार्केट इन्वेस्ट केलेले पुरे 10,000 जाल्ले म्हणून वो डिवोटी म्हणले तितलो दुड्ड घालचे सांगील कोण मारे तू मेगेला पुणे निमगू येतो आनी काही देवस्थाना पुणे दान दिवे त्याची स्टॉक मार्केटात दान दिवचे पयशे 20,000 पाउंड म्हळ्यार $30,000 ऑलमोस्ट इंडियान एक फ्लॅट येता अगेले पुरे बुडून गेले की हांव म्हणले सो तू हांव म्हणलें तू पोतानाल काणी समज आलोचन कर न्ही तुका कोणी हे स्टॉक एडवायस दिलेली की हे गुरू खंय दोकून मेळ्ळी की तुका सो एडवायस हे रॉंग गेले दुड्ड खंय गेले जाल्यार आनी लायफान तू इन्वेस्ट करूं नाका हार्ड वर्क करी आनी तंतुल्यान खुशी राब म्हणून ताका म्हळें हें व्हडली लेसन म्हळ्यार 20,000 लेसन आनी शिकू अर्थ सो आमी डिवोटी जातना कसे डिसिजन आमकां लायफान कशी
कष्ट दिता जेव्हा आमगेल जीवन सुलभ करता सो भारी मुख्य अनर्थ मन एकदम शुद्ध जावचे सो हंग कसं जाता सो तृणवर्ताक तागेले आलोचना असता की मेगेल भितर इतली शक्ती आसा हांव इतली शक्तिशाली तशी पुरे भौतिक जनान आलोचन करता त्या अमेझॉन फाउंडर जेफ बेझोस न्हय ताका डिवोर्स जाले इतलेच ते इतले दुड्ड घेवन कसं नाही डिवोर्स जावच जाले इतले दुड्ड आसून कसं फायदो आता तागेल रिसर्च के स्पेस आवचून आयल न्हू आता तागेल नवे रिसर्च कसं नाही 150 ವರ್ಷ कशी ವಂಚುಚೆ सो ताण आता लक्ष कटल्यान दुड्ड घाला येता म्हळ्यार ताका भंय आसत कोरोनान मरतकी तू मरतकी तू मरतकी आता प्राय जाल न्हू 60 गेले सो ताका भंय तो तागेल इन्वेस्टमेंट कसं नाही 150 years ताईं कशी वांचे म्हळ्यार तांगेल कसं नाही इंजेक्शन घेवची की कसं खावची की कसं करची की तांकां योगा मेडिटेशन येता पुरे कसं नाही ना हे राक्षसाला आलोचन सो हक्क अनर्थ म्हणचे अनर्थ म्हळ्यार हांव कशी म्हगेली हे भौतिक शक्ती भौतिक जीवन कशी आनीक तांडू येता म्हणून एक पटी एकलो मोर्चा लागिलो व्हडलो जॅपनीज बिलियनेर म्हणल्यार ऑलमोस्ट मरू जाला डॉक्टरान म्हणलें तुका न्ही 2 दीस ताण मरतना निमगेल डॉक्टरा लागीं म्हगेल लागीं बँकान तो $1 billion आसा 1 billion तू आलोचन ते करूं जायना हांव तुका ताजी हाफ दिता म्हाका एक वार पुणी एक्स्ट्रा मेळटो लायफान तू हाफ न्ही फुल्ल दिल्यार तुका 2 दिसा पश्चात दिन म्हाका तुका करूं जायना म्हणून सो हे हक्क म्हणजे अहंकार म्हळ्यार दुड्डू मागीर फॉल्स नॉलेज पयलीं हांव एक लेक्चर दिलें देवस्थानांत हांग कोणाकी एकली डिवोटी मोर्चा लागली सो म्हाका ते आपयले तिगेले एक प्रार्थना कराची म्हणून म्हळ्यार तिगेले पुरे बांबूण आनी पुरे वेस्टर्न व्हाईट पीपल तांकां भगवद्गीते विशयान कशें उलोवचें म्हणून हांवें आलोचन केलें कशें करचें बा म्हणून ओके वचा म्हणून चमकलो वचून पुरे वेस्टर्न आनी पुरे हांव म्हणलें म्हाका भगवद्गीते कन्विन्स जाल्ले पुरे जाणे म्हळ्यार एक नमने दुखा मुडार आशिल्ले हांकां भगवद्गीते इंटरेस्ट कशें करचें बा म्हणून हांव सुरय सांगलें की भगवद्गीतेन तूं हांव कन्विन्स जाल्लो रिलीजन न्ही सायन्स म्हणून म्हणलें ते कशी म्हणून म्हणलें हांव म्हणलें भगवद्गीते प्रभुपादान सांगलें कसं म्हळ्यार आमगेले शरिरान तूं कितलो ताय आत्मा आसा की तितलो ताय रेड ब्लड सेल्स रक्त रेड ब्लड सेल्स ताका ऑक्सिजन घेवची शक्ती रेड ब्लड सेल्स जावचे ते आत्मा निमित्त तस जावन हे शरीरा दोकून भायरी रेड ब्लड सेल्स करूंक जायना न्हू आजी की आमकां ब्लड जाय जाल्यार आमी खंय वताची ब्लड बैंक न्हू बिग बाजारा वचचें जायना कोण की ब्लड ज्यूस घेवन फ्रेश ब्लड घे म्हणून जायना ब्लड खंय दुखून येवका बोन मॅरो खंय दुखून येता आत्मा तो प्रभुपादान सांगिल्लें तें तेदाना 1965 तू 50 वर्स जालात आजी काय तांकां रगत भायर करूं जायना मागीर कोणकी एकलो बुद्धंत आशिल्लो तांचो डिवोटी आमी म्हणचे शेख चिल्ली म्हणून थंय म्हणलो आनी 5 वर्सान जाता म्हणून 5 वर्सान 1 वर्सान जाता म्हणून 1965 दोकून सांगता आसाची प्रभुपाद आतां आजी काय जायनी नहीं यूएस आर्मीन तो ऑलमोस्ट केला तनी स्टेम सेल्स म्हणलें तो स्टेम सेल जाय वयनो स्टेम जाय वयनो 4 केमिकल वटकोन ब्लड करूं जायना न्हू तू स्टेम सेल करी तू स्टेम सेल केला रे तू ब्लड रेप्लिकेट करूंक जायना म्हणून आर्ग्यू केलो मागीर जायत म्हळ्यार तो एकलो एक डिवोटी आशिल्लो आनी तो सायंटिस्ट म्हळ्यार हे सायंटिस्ट जावन आमगेली अवस्था अशी तो तांची रिसर्चान तशिल्ली तुगे लायफ टायमार जायना न्ही ऑलमोस्ट आमी पावले पुरो जने ते पळयतना ऑलमोस्ट ते चपाती ऑलमोस्ट जाला पण कितें ते केन्ना जाय सो
तशींची तृणावर्ताक तागेले अहंकार तागेले शक्ती वेरी ताक चरडा कसं कळत तृणावर्ताक कृष्ण पळयता येता असताना यशोदेन कृष्णाक घेऊन बसली घेऊन बसताना कृष्णाक आता तृणावर्ताला वचूका सो कृष्ण कसं करता जडू जाता एकदम जड जाता आणि तागेले लील तशींची नेक्स्ट तृणावर्तान उकळताना तो एकदम जड जाता तो जड जातना यशोदे कसं लागतं अप्पा हे नमने जड कस जाला बाबा चरडू थोडे वेळ तुग्गु दवरता म्हणून यशोद कसं करता तुग्गु दवरता आणि चिके तेकडे होता म्हळ्यार तिके जड जाल्यार पेटा तिका चिके हातपाय चिक सडेल करूया म्हणून चिके तेकडे होता तितले भितर तृणावर्ती कसं करता एक क्षण भितर सुनामी शे एकदम ते वारे अशी येत की पूरे जनाल दोळ्या भितरी माती वता पूरे कोणाही दिसनात ते नॅचरली ते अम्माक चरडाल विषय भारी भय लागता इमिडिएट यशोदे इमिडिएट सदूच्या सुरू करता कृष्ण काय तितले भितर तृणावर्तान कृष्णाक उकळला तेदून कृष्ण हगूर जाता मेगेले पुत्तान मेगेले धुवे धरचे आणि सांगचे अक्का आय वॉन्ट टू डू वी म्हणून वी म्हळ्यार उकळण्याचे गोंडाय म्हणून वी करका तशी कृष्णाने एक नमने प्रभुपादान सांगचे कृष्णान राक्षसान मारताना कसं नाही WWE चॅम्पियनशिप शे एक नमने कष्टारी फाईट करून मारचे तसे नाही कृष्णान खेळचे तो कृष्ण म्हणजे राईड पोई म्हणून एक राईड हरवच्या म्हणून गम्मत करूया म्हणून सो तृणावर्ता वाटत गम्मत करचे गम्मत आहे वी कर कृष्ण तृणावर्त लागते का ना आईलो पण एखादा ಒಳ್ಳೆ विषय नाही म्हणून तो उकळणो आणि तागेले अहंकार इतले की ते इमिडिएटली मारची सोणो आवाक वैर वर्त पळा वैरोनु भिवोनु मारता म्हणून मला आलोचन पळा कशी अहंकार आलोचन तो सो कृष्ण थोडे वेळ ते हगूर असता वो वैर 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 होते असता तशींची ते ताजी अर्थ कसं म्हळ्यार देव आमगेलो अहंकारू एक लेवल ताई सोडता कोणाले अहंकार असला एक लेवल ताई वैर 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 सोडता मागीर कशें जाता ऑल ऑफ ए सडन तो जड जाता जड जाल्यार पेट्टाक आतां वा इतलो वारेर आसा शक्तिशाली ना वारेर सुपरमॅन इतली शक्तिशाली ऑल ऑफ ए सडन हागे शक्ती वता तक्काची कोण हांव वैर व्हरून हक्कू वैर दखून कृष्णाक तोगू दखून भिवयत म्हळालो ताका भंय करू सुरू करता हांव कैसीर केला ताण देखील कसं नाही हांव कृष्णा वैर व्हरून ताका वैर दखून तोगू दाखोवन हांव भिवयता म्हणून वाच भिवन गेला ऑल ऑफ अ सडन ते जड जाल्यार पेटा इतले जड जात की कृष्ण मागीर ताका वैर व्हरचें जायना शिरकून पडलो ते आणि तेदाना कृष्ण कसं करता ते जड जाल्यार पेट्टाक आणि त्या क्षणारी कृष्णाला अनेक लिहिला कालिया दमन केला म्हणून कालियान करताना पुरे वृंदावन पळयतस कृष्णाला पुरे गम्मत शिंची आता चेडू आनी तांकां संख्येक लील करका मेगेल पुतान दिसी करचे हांगा अपार्टमेंटा भायर 2 मिनिट सोडला जाल्यार सायकल घेवन सीधा मेन रोडार 2 मिनिट तेकोतच आमी धांवन येताची म्हणून सीधा मेन रोडार धांवतच वचचे हांगा ट्रॅफिक ना जाल्यार 2 मिनिट भितर तशींच कृष्णान कसं करचें पुरो जना भिवचे तागेले डिवोटीसांक तांगेले एक नमने हार्ट अटॅक जावका जाता तशी म्हळ्यार कशी प्रितीन हार्ट अटॅक सो वैर होता ना ते कृष्णा लिहिलं ते कसं लिहिलं पूर्ण जण वैर पळत आसा त्या मोमेंटार कृष्ण खंय गेलो अरे थंय आसा म्हणून त्यांनी कृष्ण ते चंद्रार पळयत आसा पळय हांगाच म्हणून
तांनी पुरे जणी अयो कृष्ण वैरस यशोदा माई पुरा मत तिगून पडचे अयो पुरे जणी तंगेला भक्तीन प्रीतीन आणि कृष्ण आरामेर पळयत अयो पळय पुरे जणी मत तिगून पडत सो कृष्ण गम मदरस सो तक कसं तगल काम कसं नाही गोकुल रंजन कान तंगेल मन एक नमने प्रीती दिवचाक ज्याला तगल प्रीती कशी यशोदा लोट खेळताना त्या प्रीती दितात तशींची असल पुरे लिली करून तंग एक नमने आणि के तंगेल प्रीती वाढत तंग भय अयो ते कसं जातो बा कृष्णा का म्हणून योग माय तंग कळना व देव म्हणून अयो कृष्णा कसं झालं वैर दुखून पडला रे अयो आणि पुरे जणे पुरे टेन्शन रांग पुरे कृष्ण आरामेर बसला पडा ताके जड जात तो वरची की वैर वरची की कसं त्या क्षणावर कसं करता कृष्ण थकेला हृदय कशी मारत म्हणा कृष्णा मार का म्हणून ना कृष्ण मारत थकेल दोन्ही दोळ बाहेर येता दोन्ही दोळ बाहेर येता आणि ताका कळता तागेले तेंची शक्तीन तो वयर गेलो पळय तो कितली लाईट तागेले पुरे ते सिद्धी आशिल्ले राक्षसांक पुरे सिद्धी असतना त्यांची सिद्धी उलट जावन त्याची शरीर ताका जड जाता तो पडचा लागता तो आमगेलो अहंकार कितले वयर वचचो तशीच पडताची तशींची आम्ही पळयताची व्हडले हे वर्ल्डांतू पुरे प्रायम मिनिस्टर प्रेसिडेंट आणि पुरे व्हडली राय महाराय येताची मागीर कसे जातात आणि पुरे वताची जन विसरून वता तांकां ज्याला कोणाक देव कोणाक जन उडगास करताची मध्वाचार्य रामानुजाचार्य असल्यांक पुरे जन उडगास करता कसल्याक त्यांनी कसं की एक जनाक भक्ती प्रेम पुरे दिवन जना छांग केलेल्याक जन पुरे तांकां उडगास करता आता ह्या तृणावर्ताक आके उडगास करता कसं लागे कृष्णान ताका स्पर्श केलेलो निमित्त ह्या राक्षसाक तागेलो अहंकार वयर वता आणि तागेलो अहंकार तशींची तो कशी एक नमण्यार अशी पडत की कितलो वयर वता की पडतो अहंकारार कितलो वयर गेलेलो की पळय तितले स्पीड आरी तो मारन तागेलो कंप्लीट शरीर कुडक जावन वता हे पुरे ब्रजवासांनी पळयता अय्यो ते हायटार दुखून पडलो पुरे जणे धांवन येता कृष्णा कसं जायन न्हू तांकां असले हे ते ना की कसं कृष्णा कसं जायना बा म्हणून अशी कोणेय सांगना ते कोणेय एकलो काय ना ते की सांगतलो की कृष्णा कसं नाही अय्यो कृष्णा कसं जाल्लो बा पळयाची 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 म्हणून पुरे जणे सो ते त्या नमने संकट कृष्ण खेळतच अय्यो पड तरी कृष्ण आरामेर बसतो काम जाल्लें पण आणि त्या कसं केलं ताका मोक्ष दिलं ते चरडाक ते तृणवर्ताक मोक्ष दिलं हे कहाणी कोण सम अर्थार आलोचन करता की ताजी समज जावन ते अनर्थ कोणाक अर्थ जाता की तागेले अहंकारू आमगेलो अहंकार दोन विषयावर होता मृत्यू टायमार वता भिवन जाव कसने कष्ट जावन कैद जातना तशी वता एकय हे काणे ऐकून ते मन शुद्ध जलल पेटाक ते अहंकारू आपणीतल्याक वता स्वामी तशी आलोचन केला री हे तृणवर्ताल कहाणी तशी पुरे राक्षसाले एक राक्षसाले आम्ही स्मरण केला रे तस जावन ते वृंदावनांतू इस्कॉन वृंदावनांतू सकाळी काणी पद सांगता पळय विभावरी शेष आलोक प्रवेश निद्राचारी उठो ते जीव ते पद सांगता पळय तांतू पूतन घातन कैतब शातन ते पुरे तंतु पुरे स्मरण करची कसला त्या लीला स्मरण तशी विंगड विंगड पद सांगतना केशी घाट हे पुरे तो हे पुरे राक्षस ते केशी राक्षस असो ते तृणवर्त असो पूतन असो शकटासुर असो तो हे पुरे हंगेले पतन आलोचन करतना तसले ते अनर्थ आशिल पळय ते
त्या पुरे वत्ता तो आमगेल भितर अशी सूक्ष्म अनर्थ मस्त सूक्ष्म अनर्थ मस्त आता आम्ही पळयत की मीराबाई तो मीराबाईले मदर इन लॉ न तिका जीवशी मारू पळयले जाल्यार ती भक्तीन तू इतले लीन जाला की भक्तीन तू इतले बुड्डूंक गेला की मीराबाई तिका त्या अफेक्ट जायना तिका इफेक्ट जायना कसं लायक अनर्थ शून्य तिका भितर कसं नाही अनर्थ ना अनर्थ निवृत्ती तथा निष्ठा अनर्थ निवृत्ती जातर कसं जाता निष्ठा तुगेल्या हृदयान तू आता आमकां कोणें सांगला रे तुगेल त्या लॉस जाल्यार माराया त्या देवाल कृप तुगेल वायरी म्हळ्यार अय्यो लॉस जावन नको कृप मेळका आमगे मनात तशें आलोचन येता अनर्था निमित्त आमी लेखताची देवा कामे मेळ्ळल वाय विंगड कोणें मेळ्ळी वाय सो हे वाय मी हे आमी आलोचन करता आमकां देवाल आसच्या पुरो पळया त्या देवान म्हाका चांगा केलें की पळया जाल्यार निष्ठा स्टेजान तू निष्ठावन तू कसं कश्ट आयल्यार हे देवान केलेलें मग ताका कंप्लीट फेथ सो मी ते निष्ठेर येवका की देवान कसं केलें की आता पुराय आनी मस्त पुराय भायर येता आतां मी युट्यूबार गेल्यार ब्रिटिशान कसं केलेलं बा कम्युनिस्टान कसं केलेलं इंडियान तू हे केलेलं ते केलेलं हे पुरे आलोचन मस्त पुरे येता जाल्यार तशी आलोचन करतना हे पुरे कारण कसं नाही हे पुरे कारण कसं नाही इतले पुरे कष्ट येवच्याक हे कसं नाही की एक वैष्णव अपराध हांगा पुरे केलेले त्याच्यावन बेंगालान तुवें आलोचन केल्यार भंय करता जाल्यार चैतन्य महाप्रभून गेल्ली कुडले असल पुरे अतिवादी अहंकारी पुरे मस्त पुरे आशिल्ले एक पाटी बंगालान तू खंडापटे फ्लड आयले तो फ्लड येताना भक्तिसिद्धांत सरस्वतीन खंडापटे दुड्ड केले फ्लड रिलीफ म्हणून फ्लड रिलीफ आणि तांगेल फ्लड रिलीफ कसं नाही जना जेवणांनी नाही फ्लड रिलीफ म्हळ्यार राधाकृष्ण लीला एक टेम्पो ट्रक्कार घालून गांव गांव वच्चे फ्लड रिलीफ दुड्ड घेवन नये गाडी घेवन गांव गांव कृष्ण लील करचे जना निमगुचे तुम्ही फ्लड येवन खावच्या ना पिवच्या ना तुमगेल कसं हे कृष्ण लीला म्हणून तो भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूरान सांगले हे रियल फ्लड रिलीफ फ्लड येईल कसं लाय तुम्ही पाप केलं निमित्त तुम्ही कृष्ण भक्ती केल्यार फ्लड या ना आता फ्लड येईल तर तुमको 4 जेवण देऊन आम्ही करची कसं नाही वापस फ्लड येत तर तुमगेले पाप मेंटॅलिटी समकोरच्या कृष्ण लील तुम्ही ऐकू का म्हणून तस तुमगेल पुरे राक्षस नाश जाता अनर्थ नाश जाता सो भक्ती आणि लास्टाक हे सांगून एंड करूया की भक्ती विनोद ठाकूर पळा त्यांनी एक पटी एक गांव वतना एक गांव चमक ते गांव वतना ते गांव आपयल कसला म्हळ्यार ते गांवाचे अश्वतारी एक ब्रह्मराक्षस आशिल्लो ब्रह्मराक्षस तो गांवचे पुरो जनाक तो ब्रह्मराक्षस भारी नमने कष्ट दितलो भारी नमने कष्ट तो कशी जल्मला रे तो हरे कृष्ण जप करत असेल ते जाल्यार तशींची जनाक वायट उलोवचे वायट अभ्यासू मस्त पुरो वायट अभ्यास आशिल्लो तागे तर ते वायट अभ्यास आशिल्ले निमित्त तो अर्ध भक्त आशिल्लो अर्ध असल पुरे अनर्थ आशिल्लो त्याच्या लास्ट ब्रह्मराक्षस झालो तो डिवोटी आसूनी सो आम्ही डिवोटी आसच्या पुरो श्रीमद भागवता क्लिअरली सांगते की आम्ही भक्ती सत्वगुणारी करूं रजोगुणारी करूं तमगुणारी करूं भक्ती नावारी सदची मंचुरी खावचे हे करचे पकोडा हे ते हेवी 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 खावचे त्या पुरे भक्ती इन द मोड ऑफ इग्नोरन्स आमगे जेवण पळयतनाची कळत काय सत्वगुण म्हळ्यार आम्ही खाली यू ईट जस्ट टू बी व्हेरी हेल्दी त्याच्यान आमगे मन हे तशी जाता एन्जॉयिंग मेंटॅलिटी वता सो भक्ती तुय आमकां 3 रिजल्ट येता सो भक्ती विनोद ठाकूरान ते वतना ते ब्रह्मराक्षस
सो तांणी कसं करताची बैसून 12 दीस भागवत वाचिता, शुद्ध भागवत वाचिता भक्तिविनोद ठाकूर. 13th डे ते रूख पडता. रूख पळून ते ब्रह्म राक्षस लिबरेट जाता आणि तो येऊन शरण घेता भक्तिविनोद ठाकूराले की भागवत शुद्ध मनान वाचला रे, कृष्ण लिहिले शुद्ध मनान ऐकला रे, आमगेल पुरे अनर्थ नाश जाता. आमगेल कोण कसं केला की तुमका त्या पुरे आणि तुमगेल जीवन अनर्थ निवृत्त जाल्ली कोडले तू पुरे एव्हरीथिंग गोज अवे. तुगेल मन आणि तू कसं नाही असं हे पुरे कष्ट स्ट्रेस येत म्हणारी असं पुढे मनान तू पाप असं अनर्थ असं. तस जाऊन आम्ही कृष्ण लिहिले एक एक राक्षसाला पुरे समा मनान ऐकला रे आणि त्याची अर्थ समेत विथ मीनिंग आम्ही अर्थ कोण घेतला रे हे आमगेल भितरी पुरे अनर्थ संपूर्ण नाश जाण होता. कितलं ताई हा एक पटी स्मरण केलं आम्ही आज एक पटी काणे ऐकलं एक पटी ऐकलं हे पाहत की हे स्टार्टिंग पॉइंट. आता मी फर्स्ट टाइम ऐकला म्हणजे रे हे एक स्टार्टिंग पॉइंट. आम्ही गुरुपूजन ते एक सांगता पडा गुरुमुख पद्म वाक्य चित्ते ते कोरिया ऐक्य, चित्ते ते कोरिया ऐक्य. केदन आज जी तुमको फुल फल मिळता तुमगे अनर्थ संपूर्ण नाश जात केदन हे लीलच पळा आमगेल मनान तू कंप्लीट डायजेस्ट मनान तू बैसून चुका संपूर्ण कन्विक्शन असू का. आता एकल्यानं एक डिवोटीनं एक क्वेश्चन येऊन गेलं भक्तिरसामृत महाराजाक. हे लास्ट पॉइंट आम्ही मरची वारी आम्ही जप करता मोर का की कशी म्हण म्हणाला बारी इम्पॉर्टंट क्वेश्चन. व्हॉट इज द बिग डील वाय जप कर का ना म्हणून आम्ही तसे आलोचन करते. प्रभू त्यांनी येऊन गेले कृष्णान सांगेल कसं नाही अंत्यकाले च मामेव जपम मुक्त्वा कलेवरम की स्मरण मुक्त्वा कलेवरम. भारी इम्पॉर्टंट. जप करून कसं की आलोचन केला रे. जप करून स्मरण येऊ का देवाल नाव शुड स्टिक. attentive inattentive chanting is the mother of all offenses. attentive chanting करून ते तुगेल मनाक आम्ही आलोचन करूयात आम्ही कितले जप केला रे मागीर देवाल स्मरण येतोय आमका. गौरगोविंद महाराजान सांगचे तुम्ही देवाल नाव ऐकून देवाल मन ते बैस देवाल देव मनांत बैसून मम मन मंदिर रे एक नमने देवाल देवस्थाना भितर कशी देवाल मूर्ती असते की तुगल मनांत देवस्थान तुगल मन एक देवस्थान छे तंत भितर देव बसलावे ते तुगल मन ओपन केली कुठले कसं नेता तो वो ये त्या बाहेर येते की देवाल दर्शन दिसतो तुका. तुगल जप त्या नमने जायनी वे स्मरण मुक्त्वा ते स्मरण येनी तुगल नेक्स्ट स्टेज आवचे नी. स्टार्टिंगात वय आम्ही जप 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 जाल्यार जपाचे मागीर डीप वतना अटेंटिव्ह हियरिंग करतना देवाल नाव आमगेल मनांत स्मरण जाव का तशींची हे लिले एक पटी ऐकूच नाही हाजी स्मरण करका. त्याच्यान यक्षगान सदव करचे गावांत सांजी मळ्ळी सतान पुरजनान बैसून कथ ऐकूचे रामायण ऐकूचे. तो अशी सदा ऐकताना ते स्मरण सदा जाता. सो अशी नित्यम भागवत सेवया नित्य जाऊन या पुरे लिहिले आम्ही स्मरण करका आणि वापस स्मरण करताना त्या मनांतू बसताना मनांतू मन कितले देवाल विषय सदा स्मरण करची शक्ती येत की ते निष्ठा तितला आमगेले निष्ठा स्ट्रॉंग जाता. सो ते हाजे अर्थ I will stop here. Thank you. Hare Krishna. Hare Krishna, Prabhuji. So wonderful, so nectarian, Prabhu. I mean, तुमगेल practical experience आणि तुमगेले डिवोशनल सर्विसा साइड कितली इन्क्लिनेशन असा तू कळतं प्रभूजी की इनिशियली स्टार्टिंग च्यान तुम्ही कितले
म्हळ्यार बुक रिडींग, बुक प्रिचिंग नंतर बुक डिस्ट्रीब्युशन असो सुमार इतले स्टेजेस तुम्ही तुमगेले कथेंत हाडले आणि तुम्ही सांगले की फॅन्टास्टिकली हे कितले डिमन्स असत हे एक अनर्थ म्हणा आणि हे डिमन्स स्टोरी ऐकल्यार आमगेल लायफान बी एक अनर्थ वता वंडरफुली आय मीन तुम्ही हे स्टोरी कित्याक इम्पॉर्टंट आम्ही मस्त मस्त आभार सांगता हिज ग्रेस मुरलीचरण दास प्रभूजी का की हे कन्सेप्ट हाडले का कित्याक म्हळ्यार प्रत्येक डिमन्साल एक एक अनर्थ तुम्ही सांगले म्हळ्यार पहिले पुतणाल सांगले की चिटिंग गुरु म्हण सो पुतणाल ऐकल्यार आमकां बरो गुरु मेळटा आणि आम्ही प्रल्हाद महाराज आणि ध्रुव महाराज तशी आम्ही उम्माद ना जाल्यार आम्ही जन्म घेतल्या नंतर एक बरे सद्मार्गार आम्ही वच्चे इतले एक हे येता म्हणून सांगले अति सुंदर सांगले प्रभूजी आणि त्रिणावताल बद्दल बी अति सुंदर जाऊन सांगले की कितले प्राईड कित आसा अहंकार कित आसा अहंकार एक आमगेल्या अंगात असली क्वालिटीन आमकां अहंकार येता अहंकार आम्ही कितले अहंकार केला रे कृष्णा लेदराक तो अहंकार मस्त म्हळ्यार एक सूर्याक एक दिवो दाखयल म्हण तुम्ही सांगले की कशी तागेले हे जाता म्हणून आणि तातूंत तुम्ही लास्टाक बरे कन्क्लूड केले की कशी कृष्णान कशी भगवद्गीता सांगला स्वर्ण कितली इम्पॉर्टंट सो आम्ही चॅन्टिंग करना म्हळ्यार नामापराधा आम्ही करणे आम्ही नाम घेताना शुद्ध नाम घेवच्याक प्रयत्न करता ऑफकोर्स मन कंट्रोल करचे अर्जुनानी म्हणा अति डिफिकल्ट म्हणा जाल्यार आम्ही प्रॅक्टिस कन केल्यार एटलिस्ट एट द एंड कृष्णाल स्मरण येतले म्हण तुम्ही अति सुंदर जाऊन सांगले आणि तशीच एक ब्रह्म राक्षस जाले ब्राह्मण जावन आम्ही गौड सारस्वत ब्राह्मण तुम्ही थोडीतले एक्झाम्पल बी दिले मंगळुरांत कशी तीर्थ घेताले म्हणजे ना फ्रेंड सर्कल जाल्यार ब्राह्मण जावन आम्ही हेवट्टो अबनॉर्मल काम केल्यार 100% ब्रह्म राक्षस जातात म्हणजे तुम्ही अति सुंदर जाऊन सांगले एक्चुअली अलर्टनेस एक प्रत्येक डिवोटी म्हळ्यार एटलीस्ट जीएसबी समाजान जन्म घेतल्यान विचार करचे विषय हो ऑनेस्टली की ब्रह्म राक्षस जावने म्हळ्यार आम्ही 100% डिवोशनल सर्विस करता अति सुंदर जाऊन सांगले प्रभूजी इट वॉज अ नेक्टेरियन क्लास इट बेसिकली लाईक नो टेलिंग दॅट कशी तुमच्याकडे सुमार इतले वर्सिटिलिटी असा तुम्ही बुक बरेला हे बरेला ऑल दिस थिंग्स इज कमिंग लाईक नो स्मॉल स्टोरी बट यू एलॉबरेटेडली सेड with a material and spiritual conception it's wonderful प्रभू सो कोणाकी कसले प्रश्न असल्यार विचारू शकता ना जाल्यार आय मीन शुअरली प्रभू का मसलो कन्सल्ट करतले अशी प्रभू वर्सिटी प्रभू पहिले बी सुमार क्लास घेतला जाल्यार हांव फर्स्ट टाइम प्रभू का पळयते आसा सो इट्स वंडरफुल प्रभू हरे कृष्णा सो कोणाक कसले प्रश्न असल्यार प्लीज विचारिता प्रभू का तुमगेले मायक अनम्यूट करून प्लीज विचारा दोन मेसेज बी आसत हांगा एक्सप्लेनेशन प्रभूले एप्रिशिएशन केला सो कोणाक खंयचे प्रश्न असला प्लीज विचारा नाजाल्यार आमी आमगेले नेक्स्ट प्रोग्रामाचे हाका आमी मूव करया हरे कृष्णा कोणाक खंयचे प्रश्न आसवे विश्वानंद हँड रेज केलेला आसा या कृष्णा प्रभू हरे कृष्णा हरे कृष्णा ऐकत असवे हांव उलयत आसचें येस प्रभू थँक्यू प्रभूजी आम्ही जीएसपी जावन साधारण जावन भक्तींतू इन्वॉल्व जावन आसताची घरांत एक भजन करचें आशिल्लें सांचोळ्ळो आतकून न्हू तुम्ही व्यंकटरमण स्वामी देवस्थाना ಬಗ್ಗೆ सकाळ सांगले ऐकून मस्त खुशी जाले प्रभू म्हगेले बाल्यपण पुरा सकाळ उडगे आसयले आम्ही तशी भक्तींत इन्वॉल्व जातलेची धन्यवाद थँक्यू व्हेरी व्हेरी मच प्रश्न आशिल्लो म्हळ्यार आम्ही भजन केले नंतर कन्क्लूड करतना एक सांगतलेची विसरनाशी गलीन लुटांगण वंदीन चरणा दोळ्यान पायीन रूप तुझे प्रेमालिंगन अनंत पूजन त्वमेव माहिती मये नम त्वमेव माताचे पिता त्वमेव आम्ही अशीच दिगा सांगतलेची हाजी अर्थ म्हाका केन्ना कळलं ना तुम्ही एक ಸ್ವಲ್ಪ म्हाका ध्यान दिला हाजी ಬಗ್ಗೆ तुमकां गोत आसचें निमित्त नाही देवाक अर्थ कोण घेवचे आमगेले दोळ्यान हाजेन न्ही आमी खाली देवाले भजन सांगतना देवाले नाव इथर आकाश ताजेन मात्र देवाक पळोवन ब्रिटिशाय पळयताची राक्षसाय पळयताची दुर्योधनाने देवाक पळयले जाल्यार देवाक
ब्रिटिशानं जगन्नाथ रथयात्रा पळयता तांणी जगन्नाथ पळयलं रथांक कसो फायदो मेळ्ळ्या तांगेले एक बडी ओके देवा पळयल्यांक पाप उणें जाता पुराय वय जाल्यार तांकां जाल्यार तांकां कसो स्पिरिच्युअल बेनिफिट सो स्पिरिच्युअल बेनिफिट कसो म्हळ्यार आमी देवाक पळोवचे भक्तीन हृदयान तो केदर कितलो आमी देवाल नांव आयकून कितलो आमी देवाल नांव आयकून देवा शरण जावन तें हृदयान तुल्यान देवा पळोवचें दोळ्यान आनी पळोवचें न्ही कळ्ळें तशी जावन देवाक अर्थ करून घेवची काही हंग न्ही सो तें ताजे अर्थ तशी जावन देवाक अर्थ करून घेवच्याक प्रयत्न करचे न्ही भक्तिदान सरस्वतीन सांगले कसं म्हळ्यार आमी भक्ती म्हळ्यार कशी करका हे सांगतना लास्ट येता म्हण तशी न्ही आमी भक्ती करतना हांव संपूर्ण शरण जावका तितलेच आय हॅव टू कंप्लिटली सरेंडर बाकी कसं म्हण तो पळयता ते कंप्लीट विश्वास असं की देव पळयता असं आणि देव टेक केअर करता आणि काही वचका की देवाक गोता हांव जस्ट शरण जावका सो तें ताजी मूड तुमी सांगिल्लें पळय सो दॅट इज द मूड मागीर ते वर्ड्स तुमी उलयतना तुमकां अर्थ जाता कळ्ळें आय होप आय आन्सर्ड द क्वेश्चन हरे कृष्णा आणि कोणाक खंयचे प्रश्न आसवे हरिबोल प्रभुजी एक चॅट बॉक्सार एक मेसेज आयला देविदास शनय प्रभुले मागीर 2 बुक्स आसा सो एक डायट अवेरी फूड फॉर द सोल हांव लास्ट टाइम दाखयला की म्हणून मागीर हें एक आसा हें चिके आय थिंक हें तुमी इंडियांत घेवचें आसल्यार किंडलार घेवं येता हिलिंग मुद्रास म्हणून योगी नटराज तुम्ही अमेझॉनार इट्स ओनली ऑन अमेझॉन ते डायटाचे बुक कस पळय ते म्हगेले बॉम्बेंत आसा म्हगेले ब्रदर इन लॉ लागी सो कोणाक इंट्रस्ट आसल्यार हांव मुरलीधर प्रभूक नंबर पठयता सो म्हगेले आत I think I can send it in the chat box. So you can contact him. And then he can send you the book. So here, antu kasamlari diet sattvic ahar kashi म्हणून. So here kela hangas number. So this is India number. Right. I mean, yeah, book Kashmir Miguel. Screenshot yeah, so so that is my Srikant Adep, Miguel brother-in-law. So Konak interest is like can contact him in Bombay, so he can send you the book, Indian. Why should we use Tulsi for Naivedya of Prabhuji, yoga's book, first yoga's book, Megala PDF asa. I can send you a free PDF. Muralidhar Prabhu Pateta, I'll send the PDF, Megala yoga book ache, and I will. So I will send. Tum Pateta, you can send it to whoever is interested. Megala yoga where ashul book. I am writing a better edition. That book ka pure sale kon jalla. So I'm just next now I'm giving the PDF free. So I'm writing the next book. Tatyachi, I'm writing a evolved edition. Krishna Yoga Manu. It's going to be in a big way. So why should we use Tulsi for Naivedya offerings to Lord Bhagavan? So Tulsi Kashmalari Devana Tulsi is a symbol of pure devotion. So Krishna wants to show Krishna ka kasa dako kamlari ki tummi kasane chandayar karta pala te khan jauna to deva interest na deva interest kasana sa tugal bhakti veri te Govardhan Leela to Krishna and dakait Kashmalari
ते गोवर्धन लिहिले तू कितले प्रसाद दिता की जन देव खातस आणि सांगतास आणि काय खाऊ का आणि काय खाऊ का त्यामुळे देवाक सॅटिस्फॅक्शन जायन संतुष्टता येईल मागीर बलरामान एक तुलसी भक्तीन दिवचे भक्तीन एक तुलसी दिवचे त्यामुळे तुलसी इज प्युअर डिवोटी शुद्ध भक्त देवाला ते देवाकत इवन ते 16,000 बायलस जाल्यार एक बायले वैरी तागेले ती कसं छंदस हे ते तसल कसं नाही देवाक तसल अट्रॅक्शन ना खाली तांनी शरण जाला निमित्त देवान वाडिकोन घेतले शिवाय देवाल रिलेशनशिप भक्तीचे तशींची हे जेवणांतू कशें म्हळ्यार आम्ही केलेले देवान खावची नाही देवान कसं खावची तांतुल्यान ये पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम अनुग्रहामि अश्नामी म्हळ्यार तांतू कसं तांतुल्यान कसं घेवचे आमी भक्ती घेवचे भक्ती मात्र अश्नामी तो भक्ती मात्र घेवचे सो आमी कसं नाही दिवेत उद्दाजा जला दिवेत जाल्यार देवा कसं जाय तांतुल्यान भक्ती सो ते सिंबल ते तुलसी म्हळ्यार तांतू तुलसीन तू शुद्ध भक्ती आसा आमगेल भितर नसल्यार तुलसी देवीन तू शुद्ध भक्ती आसा आमगेल भितर ना आसा पुरो तर तुलसी देवी भितर आसा सो तुलसी देवीला आशीर्वाद आमकां ते शुद्ध भक्ती ते वचून देव एक्सेप्ट करता म्हणाले खंडित तस जावन तुलसी देवीक आमी प्रसाद आणतो भोग आणतो शुद्ध भक्ती खातीर आमी घालचे हरे कृष्ण प्रभू आनीक एक प्रश्न आसा प्रभू हे एस्ट्रोलॉजी तुम्ही करता म्हणे सो एस्ट्रोलॉजीक कॉन्टॅक्ट करता म्हणा एस्ट्रोलॉजी प्रभू हाँ मुझे व्हाट्सएप पर ही मेरा नंबर शेयर करता Please, you can bro. contact me Yeah. so you can send WhatsApp message or text Yeah. we can connect here थँक यू सो मच प्रभू थँक यू Oh. सो आनी कोणाक कसले प्रश्न आसले की आमी नेक्स्ट प्रोग्रामाक सो हरे कृष्णा सो मुरलीधर प्रभुजी हम नेक्स्ट प्रोग्राम को चितवे थैंक यू once again प्रभु yeah thank you so much prabhu for valuable time and really like what lokanka enlighten kellaka it was really great class thank you so much and surely you will have so many queries from all GSP devotees so thank you so much so next program Diveshri Mataji आणि गिरी पूजेम सांगचे येते असत हरे कृष्ण माताजी प्लीज अनम्यूट करा आणि सांगा माताजी भजन हरे कृष्ण ಶ್ರೀಲ ಜೀವ ಗೋಸ್ವಾಮಿ ಪಾದ ವಿರಚಿತ ಗೋಪಾಲ ಚಂಪುದಕ್ಕನು ಗಿರಿ ಪೂಜೆಯ हे एक भजन सांगचे प्रयत्न करता गिरी पूजेयं विहितं केन अर्चिशक्रपदम् अभयं येन गिरि पूजेयं विहितं केन पूतनिकासा निहता येन गिरि पूजेयं विहितं केन तृणावर्ततनु दळनं येन गिरि पूजेयं विहितं केन यमलार्जुन तरुं उदकलियेन गिरि पूजेयं विहितं केन वत्सबकासुर हननं येन गिरि पूजेयं विहितं केन व्योमाघासुर मरणं येन गिरि पूजेयं विहितं केन कालियाधमानं कलितं
गिरिपूजेयं विहितं केन करप्रलम्भक शमनं येन गिरिपूजेयं विहितं केन दवयुगमं परिपीतं येन गिरिपूजेयं विहितं केन त्रस्यति कंसा सततं येन गिरिपूजेयं विहितं केन तृणावर्ततनु दळनं येन गिरिपूजेयं विहितं केन यमलार्जुन तरुं उदकलियेन हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे गिरिपूजेयं विहितं केन हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी, अति सुंदर जाऊन सांगले माताजी. इनफॅक्ट हांवें फर्स्ट टाइम ऐकले गिरिपूजे. इट्स सो वंडरफुल, सो अमेझिंग. थँक यू सो मच माताजी. सो आयचे सेशन आम्ही वाइंड अप करचे पहिले थोडं अनाउन्समेंट करूया. येवचे 2 तारखेक फेब्रुवारी 2 तारखेच्यान शिक्षाष्टकम चालू जाते असा. चैतन्य महाप्रभूले 8 वर्षाचे एक वर्षा 2 प्रीचर येऊन एक्सप्लेन करचे असता. सो प्लीज सगळे जॉईन जाया, सगळे एनकरेज करा आणि प्लीज सगळे लोक की तुमगेले बंधू बांधवांकी सांगा की चैतन्य महाप्रभूले मेसेज व्हेरी इम्पॉर्टंट मेसेज आहे. सो हे अनेक बेस्ट सिरीज येते असा. तशीच नेक्स्ट सॅटर्डे धेनुका सुराले कथा असा, तेही नेक्स्ट सॅटर्डे प्लीज सगळे जॉईन जाया. सो अशी म्हणून सांगू ना. आणि मेसेज असं आणि कसले अनाउन्समेंट असं आहे प्रभूजी. हरे कृष्ण मुरलीधर. 150 प्लस चलुव संपूर्ण भगवद्गीत करता सची तंका अनुग्रह कोरक सगळ्याने भाग्य मगून घेतात. आणि मंडे लास्ट सेशन बुक्स आर द बेसिस कमिंग बॅक सोल आणि रीइन्कार्नेशन पर्यंत. थँक्यू प्रभू, थँक्यू सो मच. सो वाइंड अप करचे पहिले एक नरसिंह प्रणाम मंत्र सांगू ना, कशी वाइंड अप करेल. तुम्ही सांगताल बे प्रभूजी. संगे प्रभुजी तुम संगीत. थँक्यू व्हेरी मच प्रभू, तुमको बारी लायक जेवणाची. थँक्यू. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्नमाम्यहम्. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्नमाम्यहम्. उग्रं वीरं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्नमाम्यहम्. श्री जय नरसिंहा, जय जय नरसिंहा. प्रल्हादेशा जय पद्मा मुख पद्मा भृंगा. नमस्ते नरसिंहाय प्रल्हादलाधदायिने हिरण्यकशिपूर्वक्षः
शिलातन कान खालाए हितो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहे नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहामदिं शरणं प्रपदे तव कर कमलवरे नाखा अद्भुत सिंहाललिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवद्रिता नरहरि रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय भक्त प्रहलाद जय जय प्रभुपाद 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 जय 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 गुरुदेव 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 जय जय गीताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल। गो श्री श्री विघ्न विनाशक नरसिंहदेव भगवान की जय। भक्त शिरोमणि प्रहलाद महाराज की जय। शील प्रभुपाद की जय। शील गुरुदेव की जय। नित्याय सीतानाथ गौर प्रेमानंदे हरि हरि। प्रभुजी थँक्यू सगळे बांधवांका। सो नेक्स्ट क्लास नंतर परत भेटूया। सो मच वाइंड अप करीतोय प्रभुजी तुम्हाला परमिशन असलं ना? यस यस प्रभुजी हरे कृष्णा। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की, प्रभुपाद की, समवेत भक्त वृंद की, और प्रेमानंदे हरि हरि।